देखा संगवारी हो, साफ सफाई चलत हे दे। हीरो खुद साफ करत हे। अउ कोन करही संगवारी हो? अउ कोन करही? रुखधन भैया तो कछु हेल्प करे नहीं। ये देखा, मैं ला आड़ी काड़ी करत हूँ, आड़ी काड़ी। करे बर लागथे मेहनत। अच्छा हीरोइन ला करवाने आता है, काम करत हस। हीरोइन करवा। हीरोइन कर नी करवाएगा। तोला लाज लागथे कि नहीं? हाँ, लाज लागथे, मोर कना काम करवा चाहत हस त। जे तो तोर कहे कहे करत हे। करनी ही का? अभी इसने डांस करके है तो उसने करी। हाँ, ते का कर? दे डांस कर तो। कहा थे वो जैसे कही तैसे करे वाला ना, करके बताही होगा। मैं करके बता, हाँ, इसने करके ही तो करही। तो संगवारी हो, देखा पानी वहाँ भरे हे पूरा फुल। ये दे, तरिया वरिया ला। तो चिरैया का कम गलती से बैठ गए। तब तो हो जाई, पूर जाई ना। अंडा दे दे। एक घोड़ा फंस जाई, अंडा नहीं दो है, वहाँ खंडरा बना दी। हाँ। चल, ठीक। अच्छा, ये वाला है। ठीक है। One, two, three, action. चल, हो गया शॉट। चलो। देखा, बोल ना, रिहर्सल कर ना डायलॉग ला। कर ना रिहर्सल। रिहर्सल कर। हाँ। पीछे से। कैसे? का होगे? काबर बुलाए हस? ये सब का है? ते शादी करत हस? बिहाव का ना, छत्तीसगढ़ी में। त फिर शादी हो या सेटिंग के कहते गाना मत। तो शादी का हो? नीलिमा, एती घूम, एती घूम, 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 घूम। स्टाइल करत रह, स्टाइल से करिहा थोड़ा। ऐसे तोर सेटिंग के शादी हो गया है का? है ना? ओकरे बर गाना बनाए हा, मोर पता है। है ना? अरे सोनी अब धोखा खाए हाँ। हाँ। ना, हाँ, फट नहीं कहा था। अउ धोखा खा के भूख नहीं लगा। अउ मया कर दे। मया? रुका, वीडियो बना के चला। मया तो ओकर अगले दिन हो गई। ये तो आगे तो कपड़ा हाँ। नहीं मारे। चला ना, एक बार ट्राई करा। मया होथे थोड़ी, मया करे थोड़ी जाथे, मया हो जाथे। देखा वो गोरी लड़की ले मोर मया हो गई। अच्छा। गोरी गोरी मन बुकिंग हो गए मैं। वो गाना ला तो सुने छो। गोरे गोरे मन तेकर ले धोखा मिल गए। आने कोई शादी करे थे वो। हाँ। जाने? अच्छा। हाँ। तो ओकर गाना बना है। तऊ का गा, वो हमर जतका मोर से प्यार भरे जतका बात करे हो हा, सबके चैटिंग है मोर पास। हाँ। और दोनों कोई के फोटो है बढ़िया बढ़िया। हाँ। त अब का कहिथे, ओकर होने वाला डौका ला मैं स्क्रीनशॉट करके भेजा। हाँ। फोटो सोटो भेजा। अच्छा। हाँ। त तो शादी होकर टूटी। हाँ, पुलिस कन लेके जही। पुलिस कन लेके भेजा कि नहीं बता, पुलिस वाले मैटर में डरा जाता ना मैं। हाँ, तो कैसे करी? पुलिस कन लेके नहीं जही त का, का स्क्रीनशॉट भेजबे त भड़का दे कही, मोर डौका ल कही। तोला कैसे लागत है? का, का हो गए? ओकर डौका बोल जानही, इसने के तो शादी करे चाहे मत करे, वह यही वाला सिस्टम रही ना, का कहिथे, मैं एक्सेप्ट कर हाँ, वो जैसे रिसे पास्ट में एक्सेप्ट कर हाँ। ये देख, शादी कार्ड भी आ गए। मैं ठीक नहीं करता, धोखा देके। धोखा वो ह देगा निपोर, मैं कहाँ दे? अच्छा। त मोल बिना बताए दे, ओकर शादी कार्ड छप गया, वो मोर दोस्त ह मोल ला के दिस ना। हाँ। ये दे ओकर शादी होत के कितना मोला पता चलिस हे। ऐसे का, ले, ले, चल। चल तो। ये ले, ये तो दिस हे। संगवारी हो, धोखा वाला गाना है, देख सकत हा। पूरा बवाल होही। आए दे, देखोइया मन आ चुके हैं, इतनी गई। कौन गाँव है का? खेरपुर। खैरपुर। खैरपुर है। हाँ। चला। तो बता। का? कुछ। कैसे लागत हे शूट करके, ते बता। हमर संग शूट करके कैसे लागत? अच्छा लागत हे, डांस एक नंबर करथस। अभी तो डांस नहीं करे हूँ, लेकिन मैं तो महाराज नहीं, नहीं है। एक डांस नहीं देख डारे। कोई तो अभी तो डांस ही नहीं करे हूँ। कैसे? तोला आथे डांस करना? मैं कहाँ जानथों? ला देखो। मैं नहीं जाना गा। ऊपर वाला है। चला, रेडी। देख ले। हीरो साथ। कैमरा क्रॉस बंद करना। बीच, बीच। झुमका गिर गया। झुमका गिरा रे। जलेबी के बाजार में। का यार, ये का किथे एला? बरेली। बरेली के बाजार में। चला, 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 करबो, चला। साकिर आदमी ला। अरे, दब गई। जल्दी पास कर, जल्दी। निकलो यहाँ से जल्दी, गाड़ी को बीच रास्ते में खड़ा कर देते हो। का शूटिंग चलत भाई? हे, उजाला, मतलब उजाला आ गई, अब तबाही होही। कैसे? कहूँ बनना है का हीरो का? का शूटिंग चलत का जी? शूटिंग चलत हे, रोज रात में करत रथन। हाँ। का गाना है? ये हीरो, क्या पूछा था, देख ड्राइवर, का गाना है बता दे। का गाना शूटिंग चलत? गाना के नाम है तोर होने वाला डौका। तोर होने वाला डौका। मोर होने वाला डौका। डिजाइन सेम। आवा देख लो उतर के बैठ के। इसमें बस कलर अलग। आइए, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ, हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार, सीजी स्टार पहुंच चुकिस हे तहलका मचाए बर। वो भी कार में उतरिस हे। अच्छा। खुद के कार, ड्राइवर रखे हे, है ना? वो मोर कार है। हाँ। दिखाना होती। हाँ तो। मुझे उजाला भाई यादव। हाँ, तोरे तो है। तो देख सकत ह। एक तो स्टेप ला 10 बार मारे संगवारी हो। पहली बता देते मैं। बाप रे बाप। थोड़ा धीरे खा ना। नशा चढ़ गे, नशा चढ़ गे। वो दे महुआ दारू मारत हे, देख लो, संगवारी हो। संगवारी हो, देख सकत ह एकदम, कतका तो पेट ह पूरा निकल गिस हे। संगवारी हो, भूख लागत रही, बहुत दम के भूख। दू पाउच मारे हे महुआ दारू। एला तो देख। दिखत घलो हाँ कि नहीं? ये तो वाला बना दे भाई। नशा वाला एकदम। दिखत नहीं। अच्छा, पास ले कैसे लेत हस? ये देखा संगवारी हो, मन सब खात हे। पिया पिया करे। कैसे का मिठात हे खाना? बहुत अच्छा मिठात हे, अच्छा लागत हे। अच्छा लागत हे। चल ठीक हे। ऐसे बेड़ा बना ना, ऐसे बेड़ा। मैं बनाए हूँ ना खाना ला। हाँ। हाँ। मस्त लागत हे। अउ खाबे, दो तोला, अउ। तो संगवारी हो, देखा अभी खाना पीना चलत हे दे। और मोर साथ में आज उजाला खाना खाही मोर संग। देख। वाह, नाइस। उपवास हूँ संगवारी हो मैं। क्या बात कर रहे हो? देखिया, कैसे खाथे मोर हाथ से खाना। राष्ट्रपति को व्रत रखे हैं। ले, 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 ले। नहीं खाऊं मैं, मैं उपवास हूँ। संगवारी हो, देखा धोखाधड़ी होत। उजाला अच्छा पति व्रत रखे। हाँ। सही उपास है। ये तो कच्चो खरे देखा। हाँ तो। मेरी जान, बहुत दिन बाद मिल रहे हैं हम लोग। क्या कहना चाहते हो आप? आप भुला गए हो ना आप मेरे को? नहीं भुला। भुला गए होगा आप एकदम। जब से आपको दूसरी लड़की मिली है ये बताओ, मेरे लिए अभी क्या लाए हो? अभी इनको दो यार, इनको दो, मस्त चीज दो। क्या चीज? तो गाइस, अभी हम छत्तीसगढ़ के सुपर डुपर स्टार से मिल चुके हैं, जिनका नाम है रुकधन भैया, जिनके लिए हम स्पेशल चीज लाए हैं। ये बाबा लाइची, जो कि दुबई से मंगवाया हुआ है। और तो मैं तो अभी कुकरी उकरी नहीं खाएगा। ए, तब बोले फ्यूचर के लिए। ना तो दारू नहीं पिए हैं। गाइस, जो जो भी वीडियो देख रहे हैं ना, शेयर कर दिहा, लाइक कर दिहा और प्यारा सा कमेंट करिहा। और हमारे भैया बहुत ज्यादा स्मार्ट है यार। रुकधन भैया ओपी इन the chat लिख दिहा। 50 किलोमीटर ले हमन दूरी ले मिले आथन सिर्फ भैया ला। भैया के प्यार हमला भैया ही हमन के लिए सबसे बड़े सुपरस्टार है। ठीक, ठीक। चलो। हमन ले सन बस होगा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन के गाना ह मल्टी टैलेंट म्यूजिक स्टूडियो में आ चुके हे। तो संगवारी हो, वो गाना ह आ चुके हे, बहुत दिन हो गिस ना गा। हाँ। तो संगवारी हो, जल्दी से जावा, देखा, लाइक, कमेंट, शेयर कर देवा। और गाना के नाम है गोरी तोर जलवा। तो संगवारी हो, गाना ला ज्यादा से ज्यादा सपोर्ट करा, शेयर करा और रील भर भर के बनावा, कोलैब टैग करा मल्टी टैलेंट म्यूजिक स्टूडियो ला। और जे भी मतलब अच्छा से अच्छा कंटेंट में बनाही रील, ओला मिलही हीरो और हीरोइन के रोल, हमर सर कहत हे। तो संगवारी हो, ये मौका ला मत गंवावा, जल्दी जल्दी जावा और जाके तुरंत रील बनावा। रील बना है। संगवारी हो, मोर बनाए होगा, पोस्ट नहीं करे हो, अलग बात है। देखो संगवारी मन का सोचही, बीच नहीं बनाए हो, मोरे चैनल पर। तोला बोलना जरूरी रहिस का? कोन ला प्रपोज मारबे का? कोन ला प्रपोज नाम? जाला भाई तू। देखा संगवारी हो, अभी शूटिंग चलत हे दे। और चौक के का नाम है? किरोड़ी माल। अटल किरोड़ी माल। चल, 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 देख सकत हो। या ब्लॉगर, जल्दी का टाइम नहीं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज हमर किरोड़ी माल में पहली बार, नहीं, दूसरी बार, दूसरी बार बाजार है, बाजार है वाला भी हो रही। तो संगवारी, दूसरी बार शूटिंग हो रही। चल लगा दे यार, एक कैसे करही? उठाओ यार, वो चीज आवा नहीं यार, तुमन काबे है, ये दिया था वहाँ। चल, चला। अरे उठाओ, चल, चला, चला। हाँ, हाँ, वो सुन ना मनीष। चुप वाला कर ले। का कहते, 50-60 वाला जो बड़े वाला डेयरी मिल्क आथे ना, इहाँ ले आ। सिल्क बढ़िया वाला। जा। देबे। एक डब्बा खाही देना रही, बाकी सब हमार रही। डब्बा, एक एक डब्बा नहीं रहे, 50 से 60 रुपया के। बोलू भैया। ए, कैसे लगा? डर लगा? बढ़िया लगा थे, जल्दी हो जाए बस। डर लगा थे भीड़ में ना? बहुत ज्यादा भीड़ हो गई संगवारी हो। तो बस रुक जाथे। रास्ता जाम हो जाथे, देखा। शूटिंग के चक्कर में हमर रास्ता जाम हो जाथे पूरा। देखा पूरा। अभी खाली हो गए फिलहाल, नहीं तो तीन चार ठा बस जाम हो गए रहिसे अभी। समझा संगवारी हो। जा दे जल्दी जा। सुन ना। हाँ, हाँ, जा। चल, जल्दी, जल्दी कर। सुन ना भैया, चल ओकर, चल ओकर, चल। चला आपका। तुमन एती साइड हो तो रहा नहीं लगे। हमन के छुपे वाला सीन है। इस साइड ले ले। चला, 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 जल्दी। चल भैया। हमारी कहाँ में रही? तो संगवारी हो देखा, ये दशहरा भाठा में अभी शूटिंग चलत हे। दशहरा भाठा है ना? चल, चल। संगवारी हो, अभी देखा दे शूटिंग चलत हावे। ठीक है। थोड़ा वो पीछे से करना रही तो कर ले, लेकिन मैं रेंग के जहाँ वो शॉट ले बढ़िया लेते। सुन और बता दे। जय महाकाल दोस्तों। भीड़ के ऊपर आना है सर। बीटीएस। एक मोला, अरे, ऊपर जहाँ ना, त एक बार चॉकलेट चाहिए? चला, मोर बीटीएस में कुछ कहना चाहते हैं? आज हम आए हैं शूटिंग पे, जिस गाने का बोली है मैं नहीं जानता। ठीक है, चल, मोर ओती से आत रहे वो शॉट में, बढ़िया। तो संगवारी हो, हमन के शूटिंग कंप्लीट होगी, कैसे आना? तो देख सकत हव हमन के चला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, एक नया प्रोजेक्ट लेके आथन राजेश के, देख सकत आप। जेकर नाम है तोर होने वाला डौका। जल्दी ही आने वाला है हमारे YouTube channel जी म्यूजिक MP3 Chhattisgarh में। अउ हवाला सॉन्ग है, लेकिन मजेदार सॉन्ग है। फुल फनी सॉन्ग है संगवारी हो, आप मन ला बहुत मजा आही, तो जाके जरूर देखिया और अपन हमेशा की तरह बहुत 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 मया दुलार दिया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी।